कारे हम तोरा के भेजले रहनी है खेते जाके खेत देखिया साढ़ ओढ़ नाही न खात बाटे तो तू हरिया का करत बाटे रे। अरे मर्दावा नहीं तले बुढ़ऊ जात रहनी है खेतवा तबले हाई चाची आ गई है तो कनिया भैया तनी ट्यूबवेलवा चालू कर तनी पानी भरनी तो यही से हम रुक गई है तो कनिया अच्छा ठीक है चाची हम चालू कर देला तू भरला। का हो बाबूजी कैसन कुशियात बाटा हो लइकवा के जात रहला त मैं तो कनी तनी ट्यूबवेलवा बाबू चालू कर दे तनी से पानी भरे के बाद। अरे हे पतोहिया का हम तोरा के बुढ़ा नजर आत बाटी रे। हमार बरवा पक गल है यही से का हमरा के बुढ़ा समझत बाटी। हम जवान बाटी तोरा के का समझ में आवत बा। हमके बुढ़ऊ मत बोलल कर ठीक बा न। अब बतावा बुढ़ऊ के बुढ़ऊ ना बोलल जाए तो का बोलल जाए बाबूजी तुहू का जब बतियात बाटा हो। अरे तो के बोला वही के बात हमार नाम लेके बोलावल करी बुढ़ऊ और कक्का उक्का नहीं बोलावल कर हमरा के ठीक बा न। हमके बहुत खराब लगेला ऐसे। देखला बुढ़ऊ एकदम पगला गइल बा एकर त मन कर बा दुई झपड़ी जाए दिन लेकिन का करे बुढ़ा आदमी बा का एकरा के मारी हमरा के पाप पड़ी। ए बुढ़ऊ अपन उम्र समय नहीं देखत बाटा ढेर जवानी आई उला मारे के एकदम गिरा के तोरे समझ में आ जाई जानत बाड़ा कि नहीं। अरे दादा हो दादा एकर त पतोहिया बड़ी हरामी लागत बा हो तनिको हमरा के समझता नहीं भाई खाली कुशियात बा हमरा।